स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से। आप सभी के बता दी कि रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के आप सभी के बीच में दूसरा और बहुत ही जानदार और शानदार बोलबम के गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा जिसके सर पे भोलेनाथ तेरा हाथ रहे। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी बा। आप सभी के बता दी कि ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर के साथ है ये गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। तो आज के वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी ये गाना के रिलीज डेट और टाइम। गाना के रिलीज डेट और टाइम बतावे से पहले आप सभी के बता दी गाना के टीम के बारे में। ई गाना के गौले बाड़े रितेश पांडे और ई गाना के लिखले बाड़े आर पंकज और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आशीष वर्मा। अब बात करी ये गाना के रिलीज डेट और टाइम के, तो ई गाना के काल यानी 13 जुलाई सुबह 6:15 पर यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के आप सभी जाके सुन सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसने खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।